नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे घोटकी में ख़बर ॾींदा हलूं त डिप्टी कमिश्नर घोटकी जो एंगरो फर्टिलाइज़र ॾहरकी ते छापो। कोरोना वायरस जे पेश नज़र SOPs ते अमल न करण ते कावड़ जो इज़हार, 8 लाख रुपया ॾंड। डिप्टी कमिश्नर घोटकी मोहम्मद उस्मान अब्दुल्ला असिस्टेंट कमिश्नर ॾहरकी रिज़वान नज़ीर खे साण करे एंगरो फर्टिलाइज़र ॾहरकी ते छापो हणी कोरोना वायरस जे पेश नज़र सिंध हुकूमत पारां जारी कयल SOPs ते अमल न करण सबबि कावड़ इज़हार कंदे मथनि 8 लाख रुपया ॾंड हणी मिसाल कमर्शियल एरिया फूड स्ट्रीट खे सील करे छॾियो। बाद में डिप्टी कमिश्नर असिस्टेंट ॾहरकी जे ऑफिस में मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त सिंध हुकूमत पारां जारी कयल SOPs ते अमल न कंदड़ सनती इदारनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाइनि जो सिलसिलो शुरू करे छॾियो। इन सिलसिले में समूरे असिस्टेंट कमिश्नर खे बि हिदायत कई वई त हू पंहिंजे तालुके में कोरोना वायरस जे पेश नज़र SOPs ते सख़्ती सां अमल कराइण ऐं अमल न कंदड़ इदारनि मथां ॻाढ़ा ॾंड लागू कया वञनि। हिननि चयो त SOPs ते अमल कराइण ज़िले इंतज़ामिया जो फर्ज़ है। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।